जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त मोना सेन। अउ आज हमर बीच में एक ऐसे डायरेक्टर हे जो कोई परिचय के मोहताज नहीं हे। तो संगवारी हो, हमर बीच में हे उत्तम तिवारी जी, जो कि कोई परिचय के मोहताज नहीं हे। एक ऐसे डायरेक्टर जे पूरा छत्तीसगढ़ एकर काम से लोहा मानथे। छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के सभ्यता, छत्तीसगढ़ के गीत अउ संगीत, छत्तीसगढ़ के प्रकृति ल लेके हमेशा चलने वाला व्यक्ति। छत्तीसगढ़ के एक धरोहर वो स्वयं हे। अउ हर गीत अउ संगीत अउ हर फिल्म में आप ला छत्तीसगढ़ के एक एक चीज दिखाई देथे। अउ जहाँ भी उत्तम तिवारी के नाम आथे, मतलब ऐसे लगथे कि हरा भरा प्रकृति हमला बिल्कुल देखे बर मिलही। तो ऐसन उत्तम तिवारी जी के ये कार्यक्रम में हमन स्वागत करथन। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुंदरानी फिल्म के बैनर तले आप मन तीन बड़े पिक्चर दे हो। पहला पिक्चर हे I love you, I love you to, अउ अभी एक सुपरहिट पिक्चर हे जेकर पहली ले चर्चा होत हे, मिस्टर मजनू। जी। अउ ये छत्तीसगढ़ में अतेक चर्चा में हे, अभी आए नहीं हे तभो ले। जी। का कहना चाहू ये फिल्म के बारे में? ये फिल्म के बारे में यही कहूँ, जब हमर I love you ला जनता के बहुत प्यार मिलिस, जी। फिर वही तर्ज में I love you to बनायन, ओहू ला भरपूर प्यार मिलिस। बिल्कुल। वही समय से मोहन सुंदरानी जी अउ लखी भैया जी, ये मन तय कर लिस कि एक अउ एकर से वृहद बड़े स्तर पे, बिल्कुल, एक अउ अच्छा मूवी बनाबो। अउ थोड़ा से ओकर एला चेंज करबो, थोड़ा ग्रामीण परिवेश में रहिस, थोड़ा शहरीकरण करके, थोड़ा नया स्टाइल में बनाबो करके। तो एक बड़े स्केल में बनाए के जोन हमर मन के आपस में चर्चा होइस। अउ थोड़ा लीक से हट के स्टोरी बनाए के कोशिश करन। अउ बनात बनात एमा वर्क करत करत नीरज भाई, नीरज वर्मा जी अउ मैं मिल के स्टोरी लिखेन पहले। बहुत समय तक स्टोरी में काम चलिस, करीब 2, 2.5, 3 महीना तक। बिल्कुल। ओकर बाद वो फाइनल करेन, पटकथा, संवाद लिखेन। अउ लिखत लिखत ही हमन ला आभास हो गिस कि एक बहुत बड़े फिल्म बनही। जी, बिल्कुल। अउ छत्तीसगढ़ के बहुत बड़े बड़े कलाकार तो ही हे। बिल्कुल। सुपरहिट जोड़ी मन कुरैशी या निकृति चौहान जी, जिमन I love you अउ हंस झन पगली के ब्लॉकबस्टर जोड़ी हे। जोड़ी, जोड़ी। जे जोड़ी ला देखे बर लाइन लगा रहिथे, ओखर जोड़ी अभी बीच में लॉकडाउन के बाद आइस, हाँ, आपके डार्लिंग प्यार झुकता नहीं, तब, बिल्कुल, पब्लिक टूट पड़िस, हाँ, हाँ। है ना। अभी ओखर जोड़ी फिर इश्क में रिस्क आ रहिस। अब ये तो बहुत बड़े फिल्म हे। अब तो जैसे आप मन ह, अनिकृति चौहान हे, मन कुरैशी, अतिक बड़े हीरो हीरोइन के साथ, हालांकि आप तो डायरेक्टर हो, कोई ला गवा सकथो, कोई ला नचा सकथो, कोई ला भी, तो थोड़ा लगिस कि अतेक बड़ी स्टार ला हमन लेथे, कैसन अनुभव हे आपके कर? बहुत, ओखर मन के साथ मोर बहुत अच्छा ट्यूनिंग हे। अच्छा। काबर कि अनिकृति अउ मन के साथ तो पहली फिल्म में I love you super duper hit होए रहिस हे, पब्लिक के बहुत प्यार मिले रहिस हे। जी, जी, जी। ओकर बाद मन भाई के साथ ये तीसरा फिल्म हे। अभी चौथा फिल्म अउ करे हूँ, अच्छा। सुंदरानी जी के ही बैनर में। जी, जी। काबर हमर दोनों के ट्यूनिंग बहुत अच्छा हे, मोर अउ मन भाई के। हाँ, हाँ। अउ ये चीज ला सुंदरानी जी मन भी महसूस करथे कि ये हमर जोड़ी तिकड़ी जोन हे सुंदरानी जी के, मोर अउ मन भाई के, बिल्कुल। अउ अनिकृति रहिथे तो सोना म सुहागा हो जाथे, वो तो बहुत अच्छा एक्ट्रेस हे, बिल्कुल, ओकर कोई जवाब नहीं हे। तो मन अन्नी के साथ तो मोर बहुत अच्छा ट्यूनिंग हे। बहुत बढ़िया। उत्तम भैया, फिल्म के नाम हे मिस्टर मजनू। जी। नाम से ही पता चलत हे कि पिक्चर ह लव स्टोरी हे, जी, बहुत लव से भरे हुए। एमे अउ का का चीज हे, अउ गीत अउ संगीत ला कैसे ढंग से ले हो, एला थोड़ा बताओ। बिल्कुल। मिस्टर मजनू, अब नाम से ही समझ आ जाथे कि हीरो कैरेक्टर कैसे टाइप होही, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो बहुत ओखर जो एकदम आजकल के यंग लइका मन के जो ये रहिथे, है ना, प्यार व्यार के प्रति जो नजरिया रहिथे, वो इसने टाइप के हमर हीरो के एमा जो चरित्र दिखाए गए हे। बिल्कुल। अउ मिस्टर मजनू में सिर्फ लव स्टोरी बस नहीं हे। अच्छा। एमा हर वो मसाला हे जो पब्लिक ला चाहिए, है ना। बहुत जबरदस्त कॉमेडी हे, एक्शन हे, पारिवारिक ड्रामा हे। अच्छा। अउ सब चीज होए के बाद, पूरा फुल मसाला होए के बाद पारिवारिक फिल्म हे। कहीं से आप ला भी नहीं लगे कि लेडीज मन के, एला, महिला मन के ला भी ध्यान रखे गए हे। अउ एक बहुत अच्छा संदेश भी गए फिल्म के आखिरी में। बिल्कुल। सिर्फ हम एक लव स्टोरी लेके यंग जनरेशन के मसाला बनात हन, ऐसे नहीं हे। एक बहुत अच्छा संदेश जाही फिल्म के आखिरी में। एला देखे बर तो फिल्म देखे बर आए लगही। आए लगही। काय हम बताना चाहत हन तेला। आपके नाम से ही लोग जान जाथे, अगर उत्तम तिवारी पिक्चर बनात हे तो पारिवारिक पिक्चर हे। जी। पूरा परिवार बैठ के हम ओला देख सकथन। काबर एमे वो शख्स हे जो छत्तीसगढ़ के माटी से जुड़े हुए हे। जी, जी। आप एक लोक कलाकार भी हो, आप बड़े बड़े स्टेज में कार्यक्रम भी देथो। जी, जी। आप पब्लिक के रिस्पॉन्स ला समझथो कि पब्लिक की इच्छा का हे। जी। जेला आप स्टेज में हमेशा प्रस्तुत करे हो, 10,000 भीड़ आप ला देखत हे, तो ओला लेके आज आप फिल्म में उतारत हो, तो पब्लिक के लिए जानथे कि उत्तम तिवारी अगर फिल्म बनाथे तो हम परिवार के साथ बैठ के देखथन। बिल्कुल, बिल्कुल। निशांत उपाध्याय जो आज हमर बीच में नहीं हे, वो एमे कॉमेडी रोल करे हे, साथ साथ में गीत के भी शायद कोरियोग्राफी करे हे। जी, जी। कैसे ओकर साथ आप मन के रहिस हे? निशांत भाई के बारे में का कहा जाए, आज तो हमर बीच नहीं है। जी। ओकर कमी अतका इंडस्ट्री ल खलत है। काबर कि यहाँ 50 से 60 डायरेक्टर होही छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन हर फिल्म में 20 मिनट, 25 मिनट के डायरेक्टर अकेला निशांत उपाध्याय जी रहत रहिस। जी। कि काबर कि चार से पाँच गाना, छः गाना के डायरेक्शन वही करे। वही करे। तो एक हिसाब से 20 से 25 मिनट के डायरेक्टर निशांत भाई रहे। बिल्कुल। और कोरियोग्राफर तो एक नंबर, बॉलीवुड के टक्कर के कोरियोग्राफर रहिस हे। बिल्कुल। भोजपुरी इंडस्ट्री भी ओकर कोरियोग्राफी ल मानथे कि क्या गाना करथे वो, क्या वो गाना मतलब एडिट भी खुद करे वो। बिल्कुल, बिल्कुल। बहुत कमाल के ओकर एक जो डायरेक्टर के व्यू रहिथे, वो रहिस हे। जी। कोरियोग्राफी तो ओकर जानदार रहिबे करे, बिल्कुल बॉलीवुड के लेवल के करे। और ओकर साथ साथ बहुत अच्छा हास्य अभिनेता है। मोर ख्याल से ये लास्ट मूवी होही जेमा वो कॉमेडी करे है। बिल्कुल। एकर पहली बहुत अकन मूवी में आए हैं। ये हमर फिल्म बर बहुत बहुत बड़े चीज़ है कि निशांत भाई के कॉमेडी हमर फिल्म के आखिरी रहिस हे। ये है ओकर, हमर मिस्टर मजनू परिवार के तरफ से ओला एक सच्चा श्रद्धांजलि होही है, मिस्टर मजनू के कॉमेडी है। काबर कि पब्लिक जब देखही, ओकर आखिरी कृति के रूप में, कॉमेडी के रूप में, कॉमेडियन के रूप में फिल्म में देखे बर मिलही। और निशांत भाई ला हमर पूरा मिस्टर मजनू परिवार के तरफ से सादर नमन है, ईश्वर ओकर आत्मा ला शांति दे। और ओकर टैलेंट ये में बिल्कुल देखे ल मिलही। छह गाना अतेक जबरदस्त कोरियोग्राफी करे है, एक एक गाना में इतना बेहतरीन कोरियोग्राफी करे है। हर गाना आप ला लगही अलग अलग, है ना, अलग अलग टेस्ट में, और कोई समझौता नहीं करे ये गाना में। बिल्कुल। निशांत भाई के रहिस हे कि कोई गाना में समझौता नहीं करूँ, हर गाना में बहुत बढ़िया ढंग से करूँ शूट। और बिल्कुल सुंदरानी जी मन बिल्कुल छूट दे रहिस हे, तुमको जितना खर्च करना है, जहाँ जाना है, जिस लोकेशन पे जाके जैसा करना है। एक गाना तो मोर ख्याल से मैं बोलता हूँ कि कमाल के, आज तक छत्तीसगढ़ में वैसन गाना नहीं बने होही। क्या बात है। है ना, वो गाना जब आही पब्लिक देख के बोलही कि ये निशांत भाई के बेहतरीन कृति, ओला देखे बर पब्लिक ला जरूर आय ल पड़ही टाकीज में। बिल्कुल। उत्तम भैया, काफी बजट के एक गाना है जेकर कोरियोग्राफी हमर निशांत भाई करे है, वो गाना कौन सा है? ये नितिन दुबे जी के गीत है। अच्छा। और नितिन दुबे और चंपा निषाद गाए है। बहुत ही बेहतरीन गाना है, बिल्कुल। का तैं रूप निखारे चंदैनी। और ओला गा के कन सुनाओ, हाँ। बहुत अच्छा लगही। ये नितिन भाई के बहुत प्यारा गीत है। बिल्कुल। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा चंदा सही झिलमिलावत रे, चंदा सही झिलमिलावत हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे, चंदा सही जगमगावत रे। ऐसे कुछ शब्द है, वाह, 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 है ना? हाँ, हाँ। और बहुत प्यारा एकर शूट करे निशांत भाई, कोई समझौता नहीं करे। बिल्कुल। अचानक हमन ला बोल दिस 12 ठन वायलिन चाहिए। अच्छा। अब 12 ठन वायलिन खोजे बर हमर मन के हालत खराब हो गई, लेकिन बोले मेरे को चाहिए माने चाहिए। चाहिए, चाहिए। 12 वायलिन हमन व्यवस्था करके यहाँ वहाँ बायला किराया करके करके 12 वायलिन लायन। अच्छा। और वो देखो ना, अद्भुत गाना बने। अद्भुत। वो फव्वारा, वहाँ परमिशन बर बहुत तकलीफ होथे। हाँ, हाँ। वहाँ वो फव्वारा में नाइट में शूट करना रहिस हे, जो अभी म्यूजिकल फाउंटेन जो बने है नया रायपुर में, ओखर बर हमन पूरा कहाँ कहाँ से कैसे परमिशन करके लेके वहाँ वो म्यूजिकल फाउंटेन में अतेक बेहतरीन शूटिंग होए है। बिल्कुल। अद्भुत गाना बने, ऐसे लगही आप लोग बॉलीवुड के गाना देखत हे। वो गाना ला देखे बर तो एक बार जो देखही छत्तीसगढ़ के दर्शक तो आय ल लगही। निशांत भाई के अद्भुत रचना है वो गीत, का तैं रूप निखारे चंदैनी। आप बोलत हो तेमे व्यक्ति के उत्साह बढ़ जात हे कि गाना कब आही। जी, बिल्कुल, और कैसे वो दर्शक ले गाना के विशेष इंतजार रही। संगवारी हो, मैं आप ला बताना चाहूँ, बड़ा दुख के साथ मैं कहना चाहता हूँ कि हमर बीच में एक ऐसे सिंगर, एक ऐसे राइटर, हमर छालीवुड के बहुत ही प्रिय जफर इकबाल जी, जो आज हमर बीच में नहीं है, और वो ये फिल्म में भी कुछ गीत या कुछ तो दे है, तो मैं उत्तम भैया से पूछना चाहूँ कि जफर भाई के का योगदान है पिक्चर में? जफर भाई के तो बहुत बड़े योगदान है। सुंदरानी फिल्म प्रोडक्शन के हर फिल्म में रहा है। हाँ। और ये फिल्म में तो दो लिखे हुए ओकर गीत है। बिल्कुल। है ना, कुछ कुछ वॉइस भी डब करे है, कुछ आर्टिस्ट मन नहीं आ पाइस, तो ऐसे बिल्कुल आप ला जज नहीं होही, जो वो आर्टिस्ट ला छत्तीसगढ़ के जनता जानथे, ऐसे लगही कि बिल्कुल वही आर्टिस्ट बोले है, बिल्कुल, है ना? हाँ, हाँ। अब वो नाम ला तो नहीं बताओ, हाँ। लेकिन वो आर्टिस्ट मन के डबिंग में ऐसे लगही बिल्कुल जफर भाई करे है। अच्छा। छत्तीसगढ़ बर बहुत बड़े क्षति है। बहुमुखी प्रतिभा के धनी रहिस हे, गायक रहिस हे, गीतकार रहिस, संगीतकार रहिस हे, और मिमिक्री आर्टिस्ट रहिस हे, एंकर रहिस हे, मंच संचालक रहिस हे। का का प्रतिभा नहीं रहिस हे जफर भाई अंदर। ये फिल्म के दो गीत हमर जफर भाई भी लिखे हुए हैं। एक तो काकी झकास हे, जेला आरू साहू गाए हे। कुछ कहाय मोर कका, मोर काकी झकास हे। अरे। और एक बहुत बढ़िया यंग जनरेशन के गाना है। इतना अच्छा फिल्मांकन होय ओकर, एकदम भरे पूरे ग्रुप में। वो गाना भी जफर भाई के लिखे हुए, ओकर अभी गीत अभी अभी रिलीज होय हे यूट्यूब में, और वो गाना ला अतेक पब्लिक पसंद करत हे। दो लाइन गा के आप सुना। हाँ, बिल्कुल, कोशिश करत हूँ। हाँ, बिल्कुल। हे मोर कारी करंदा रे, दे दे मोला तोर मया चाही। ये गीत के बोल हे और ज्यादा तो याद नहीं है। हाँ। और ये गाना ला पब्लिक बहुत पसंद करत हे। बिल्कुल। ये जफर भाई के अद्भुत रचना है। और ओकर हर फिल्म में, हमर सुंदरानी वीडियो वर्ल्ड के हर फिल्म में एक दू गाना रहिते रहिस हे। बिल्कुल। एकर पहली I love you 1 में भी रहिस हे, 2 में भी रहिस हे। और बहुत अकन पार्ट में ओकर ये रहा है, वॉइस डबिंग में, बहुत अकन चीज में। तो एक बहुत बड़े क्षति हमर पूरा छत्तीसगढ़ बर। बिल्कुल। और बहुत हंसमुख इंसान रहिस हे जफर भाई ह, और बिल्कुल हंसात गुदगुदात में अच्छा बड़े बड़े रचना कर दे, बड़े बड़े चीज ला मार्केट में ला दे। और वीडियो वर्ल्ड से तो बहुत अच्छा जुड़े रहिस यहाँ सुंदरानी फिल्म से, यहाँ बर तो बहुते बड़े क्षति है, पूरे छत्तीसगढ़ के जनता बर बहुत बड़े क्षति है। तो जफर और निशांत भाई बर मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि ओला अपन लोक में स्थान देवे। जी। तो संगवारी हो, मिस्टर मजनू पिक्चर में हमर डायरेक्टर उत्तम तिवारी जी सब चीज़ आप ला बता चुके। पूरा फिल्म मसालेदार है, तो एला आप ला देखना है। और सबसे बड़े बात है कि हमर दो छत्तीसगढ़ के सुपरहिट कलाकार जफर इकबाल जी, निशांत जी के यादें ये पिक्चर में, ओकर मन के हर सोच ये पिक्चर में है, तो एला आप मन जरूर देखो। मैं जनता जनार्दन से ही निवेदन करूं कि उत्तम भैया भी आपसे निवेदन करत हे कि हमर निशांत भाई के जो याद है, ये पूरा पिक्चर में है, वो पूरा कॉमेडी रोल करे है और ऐसे गाना मन के वो कोरियोग्राफी करे है। आप मन बिल्कुल, बिल्कुल आप मन ये पिक्चर ला देखे ला हो, मिस्टर मजनू ला। मैं भैया से भी निवेदन करत हूँ, आप मन भी हमर दर्शक से अपील कर। बिल्कुल संगवारी हो, निशांत भाई के अद्भुत कृति ला देखे बर एक ऐसे गाना वो कोरियोग्राफी करे है, आप ला ऐसे लगी कि बॉलीवुड के बड़े जौन गाना, बड़े स्केल के गाना जौन देखते हो, वो गाना में देखे ल मिली। और टोटल फिल्म बहुत अच्छा बने है। मिस्टर मजनू एकदम फुल मसाला फिल्म है, ओकर बाद एक बहुत अच्छा पारिवारिक फिल्म है, संदेश वाले फिल्म है, भरपूर कॉमेडी है, एक्शन है, ड्रामा है, सब चीज़ है। एला देखे बर आप मन ला आना छे। ओकर बाद निशांत भाई के कॉमेडी है, हेमलाल, मनीषा और निशांत और सलीम अंसारी जी के अतेक बढ़िया तिकड़ी है, चौकड़ी है। एकर मन के कॉमेडी आप ला पेट पकड़ के हंसे बर मजबूर कर दी। तो निशांत भाई के कॉमेडी ल देखे बर आहू, ओकर कोरियोग्राफी, अद्भुत कोरियोग्राफी देखे बर आप मन ला जरूर आना है। 22 तारीख के, 22 जुलाई के सब छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर मन में फिल्म रिलीज होथे। आप सबसे न्योता है, बिल्कुल आहू आप मन। तो संगवारी हो, भैया आप मन ला न्योता तो दे दे। जी। तो संगवारी हो, ये है वो डायरेक्टर जेकर पहली से फिल्म मन हिट होए, अब बहुत ही जोरदार मिस्टर मजनू आवत है। तो मैं आप सबसे निवेदन करत हूँ कि ये पिक्चर में बहुत ही ज़्यादा मेहनत और बहुत ही ज़्यादा सबके मेहनत के साथ साथ हर कलाकार, हर किरदार बहुत जोरदार काम करे हे। बहुत ज़्यादा हमर डायरेक्टर के, प्रोड्यूसर के में मेहनत लगे हे। ये पिक्चर ला आप मन जरूर देखो। अगले कलाकार से फिर मैं आप सबसे मुलाकात करूँ। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कृष्णा, ते जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? ते अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। मोर दोस्त कृष्णा हे ना, तोर सहेली से कुछ करना चाहत हे। त तोर दोस्त कोंदा हे का? हाँ, नहीं। जेन कहना तेन डायरेक्ट बोला मोर सहेली ला। मोला डर लगत हे। काबर रोवात हस मोर सहेली ला? अरे, सॉरी, गलती हो गे। अरे यार, ते तो जबरन के रोवत हस। मैं तो अभी कुछ करेच नहीं हूँ। कुछ नहीं करे हो कहा थे, मतलब कुछ करी। रे मोरे कारी करौंदा रे, दे दे मोला तोर मया चाही। हे चारे चारे दीवाना रे, तोरी असन कतको पाछू आही। हाँ। ए, मोला इसने वैसने मत समझ बाबू, हम लाखों रुपया दारू पी के उड़ा चुके हैं। देखते हैं। एक लड़का और एक लड़की के बीच में दोस्ती नहीं होए। त का होथे? लफड़ा होथे और फिर शादी। कैसे चाचा? चाची से मिलके आ गए? ए, चुप। चाची? हाँ? हे, कैसे मटमटात हे, उल्टू पटाक हे, बाहिर इनकार हे, भीतर ले प्यार हे, कुछ कहा हे मोर कका, मोर काकी झकास। हाँ, तोरे काकी झकास हे। अरे, मोर तो जीवन धन्य हो गे। आप जैसे दामाद पाके मैं तो नंगा नहा डालूं। नंगा? कृष्णा, जब से तैं मोर जिंदगी में आए हस, मोर जिंदगी बदल गे। प्यार के अर्थ का होथे, ये तोर आए के बाद मोला पता चलिस। अब तोर बिना जीना बड़ मुश्किल हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे रे। छोड़ वो ज्योति ला, अउ मोर से शादी कर ले। मैं आज भी तोर संग जिंदगी बिताए बर तैयार हूँ। सॉरी मैडम, मोर आत्मा, मोर शरीर, मोर हर चीज में सिर्फ ज्योति के हक हे, अउ ये हक आखिरी सांस तक रही। सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा! नफरत हे मोला ये नाम से। आज एकर मन के खेल खतम, खतम हे मन के खेल। ए गुइयां तोला पाके मन अंतस के प्यास बुझ गे। जिंदगी जिए के सार मिल गे। बंद कर ये तोर तमाशा ला। मोर मना करे के बाद भी तैं शादी कर लेस त सुन, आज के बाद ये घर के दरवाजा तोर बर हमेशा बर बंद हो गे। मर गेस तैं मोर बर। बतास काबर नहीं, तोर मंगलसूत्र कहाँ हे? तैं अपन मंगलसूत्र बेच के मोर बर दवाई लायस। मोर मंगलसूत्र त आप हरो जी, अगर पति ला कुछ हो जाए त ये मंगलसूत्र का काम के? एक बात याद रखबे माँ, कि अगर ज्योति ला कुछ भी होइस ना, तो मैं सारी दुनिया ला आग लगा दूँ।